बुलेट पर साली ले चले देव घर बुलेट पर साली। नमस्कार भैया लोग। तो भैया लोग अरे बेल के पतोइया पर लिखले रही लेटर, अरे बेल के पतोइया पर लिखले रही लेटर कि मेहरारू मिली बेटर, मेहरारू मिली बेटर। लेकिन किस्मते हमार खराब बा, अरे मिल गईल खेखर, मेहरारू मिलल खेखर। तो भैया लोग हम मेहरारू कहाँ कहाँ ना खोजनी, गोइनी दिल्ली हरियाणा झारखंड में, लेकिन मिलल मेहरारू घमंड रे। तो भाई हो हम का बताई, लागता हम मन से लेटर ना लिखले रही, वही से भोले बाबा अरे खाना खियावे वाला बेटर दे देहले। लेकिन हो भाई लोग अरे कुछ कहत का हो, अरे साली एकदम झकास मिलल बिया, एकदम भोले बाबा हमरा पे कृपा बनैले रहस। तो भाई हो हमार साली हमरा के कितना दिन से परेशान कइले बाड़ी कि ए जीजाजी चली ना हो सो हमके देवघर घुमा दी, भोले बाबा के दर्शन हमहू कली आ रौरे खानी हम अपन सैया मांगे। कहतारी हमार साली हमसे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा ले चली देव घर बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा ले चली देव घर बुलेट पर जीजा।